कि अल्लाह सुब्हानहू व तआला के अलावा कोई माबूद नहीं, और अल्लाह ताला इस सारे कायनात का मालिक और खालिक है। अल्लाह ताला सारे कायनात में जिसको जो जरूरत है उसको पूरा करता है। अल्लाह ताला रोजी देने वाला है, अल्लाह ताला किसी का मोहताज नहीं है। ये सारी चीज ये अकीदा रखना है अल्लाह के ऊपर ईमान लाना। दूसरी बात मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, अल्लाह ताला फरमाते हैं कुरान मजीद में सूरह फातिर में सूरा नंबर 35 आयत नंबर 24 में, व इन मिन उम्मतिन इल्ला खला फिहा नज़ीर, देयर इज नॉट अ नेशन टू हुम वी हैव नॉट सेंट अ वार्नर। कोई ऐसी उम्मत नहीं है जिसमें हमने वार्नर गाइड करने वाला डराने वाला नहीं भेजा। अल्लाह ताला फरमाते हैं सूरह रात में सूरा नंबर 13 आयत नंबर 7 में, व लिकुल्लि कौमिन हाद एंड टू एवरी नेशन वी हैव सेंट अ गाइड, और हर उम्मत में हमने एक गाइड करने वाला, एक हिदायत करने वाला भेजा है। अल्लाह ताला लगभग जो एक हदीस है इसका बुखारी में वर्ड नंबर 3 जिल्द नंबर 3 हदीस नंबर 5787 उसमें जिक्र है कि अल्लाह सुब्हानहू व तआला ने तकरीबन 1,24,000 पैगम्बरों को धरती पे भेजा, और उनमें से आखिरी पैगम्बर आखिरी रसूल है मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अल्लाह ताला फरमाते कुरान मजीद में सूरह अहज़ाब में सूरा नंबर 33 आयत नंबर 40 में, मा काना मुहम्मदुन अबा अहद मिन रिजालिकुम वलाकिन रसूलुल्लाह व खातमुन नबिय्यीन व काना अल्लाहु बिकुल्लि शैइन अलीमा। मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आप में से, आप मर्दों में से किसी का पिता, किसी का वालिद नहीं है, लेकिन वो है अल्लाह सुब्हानहू व तआला के रसूल और खातमुन नबिय्यीन, आखिरी रसूल। क्योंकि मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बाद और कोई रसूल, कोई पैगम्बर नहीं आएंगे, इसीलिए उनको अल्लाह सुब्हानहू व तआला ने सिर्फ अरब या मुसलमानों के लिए नहीं भेजा, बल्कि उनको सारे आलमीन के लिए भेजा है। अल्लाह ताला फरमाया कुरान मजीद में सूरह अंबिया के सूरा नंबर 21 आयत नंबर 107 में, वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन, दैट वी हैव सेंट thee not but as a mercy to the whole humanity। हमने मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को नहीं भेजा लेकिन एक रहमत बनाकर सारे आलमीन के लिए। अल्लाह ताला फरमाते हैं सूरह सबा में सूरा नंबर 34 आयत नंबर 28 में, वमा अरसलनाका इल्ला काफ़्फ़तल लिन्नास बशीरन व नज़ीरा, हमने मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को नहीं भेजा लेकिन एक डराने वाला और खुशखबरी सुनाने वाला बनाकर सारे आलमीन के लिए। तो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सिर्फ अरब या मुसलमानों के लिए नहीं आए थे, वो आए थे सारे आलमीन के लिए। सारे आलमीन में हम भी है, एक मुसलमान है, एक हिंदू भी है, एक क्रिश्चियन भी है, एक जूस भी है। आज सारे इंसानियत को यह मानना पड़ेगा कि अल्लाह एक है और मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह के रसूल है। दूसरी बात है नमाज के बारे में, दूसरा नमाज सलाह, नमाज कायम करना। अल्लाह ताला फरमाते हैं कुरान मजीद में सूरह निसा में सूरा नंबर 4 आयत नंबर 103 में, इन्ना सलात कानत अलल मोमिनीन किताबन मौक़ूता, कि बेशक नमाज को फर्ज किया गया है सारे मुसलमानों के लिए अपने मुकर्रर किए हुए वक्तों में। नमाज फर्ज है मुसलमानों के लिए। नमाज का जो सबसे बेहतरीन पोर्शन है, जो भाग है, वो रुकू और सुजूद। ये लफ्ज़ सजदा कुरान मजीद में तकरीबन 92 बार आए हैं, 92 बार। अल्लाह ताला फरमाया कुरान मजीद में सूरह अल इमरान में सूरा नंबर 3 आयत नंबर 43 में, या मरियम उक़्नुती लिरब्बिकी वस्जुदी वरकई मार राके, ए मरियम अलैहि सलाम आप अल्लाह के सामने रुकू करो, सजदा करो, रुकू करने वालों के साथ। अल्लाह ताला फरमाते हैं सूरह हज में सूरा नंबर 22 आयत नंबर 77 में, तो या अय्युहल्लज़ीना आमनू, ए ईमान वालों आप सजदा करो, रुकू करो सजदा करने वालों के साथ। तो ये लफ्ज़ सजदा और जो रुकू है, ये नमाज का सबसे अहम भाग है, सबसे अहम पोर्शन है, और इससे साइंटिफिकली बात जो तीसरा रुकन है वो है वह इता ज़कात, ज़कात देना। ज़कात का जो निसाब लेवल है, वो निसाब लेवल पे अगर आप पहुंचते हैं, ज़कात के लेवल पे आप पहुंचते हैं, और उस लेवल पे पहुंचने के बाद उसमें से 2.5% आपको ज़कात देना पड़ेगा। ये मुसलमानों के लिए फ़र्ज है, लेकिन वो जो उसके निसाब लेवल पे पहुंचते हैं, जो नहीं पहुंचते उनके लिए फ़र्ज नहीं। चौथा, हज करना। हज भी हर मुसलमान के लिए फर्ज नहीं है, जिनके पास इस्तिताअत है। अल्लाह ताला ने फरमाया कुरान मजीद में सूरह अल इमरान में सूरा नंबर 3 आयत नंबर 96 में कि मक्का लफ्ज़ इस्तेमाल किया जो मक्का के लिए है, पहला घर है मुसलमानों के लिए। हमें जिसके पास इस्तिताअत है वहाँ जाकर हज करना चाहिए। सब मुसलमानों के लिए नहीं है, लेकिन जिसके पास इस्तिताअत है उस पर फर्ज है कि अपनी पूरी ज़िंदगी में एक दफ़ा ज़रूर हज करें। और पाँचवा है रोज़ा रखना।
روزہ ہر مسلمانوں پہ فرض ہے جو بالغ ہو چکا ہے اس سے لے کے جب تک جس چیز کا ایکسیپشن ہے جس کو چھوڑا گیا ہے مثال کے طور پہ سفر میں اور عورتوں کے لیے افسر سے اس طریقے کو چھوڑ کے روزہ کلی طور پہ فرض ہے. اور نماز سب سے اہم ہے کہ جو بھی بچہ 10 سال تک پہنچتا ہے اس سے لے کے اس کے اوپر نماز فرض ہے. عورتوں کے لیے کچھ ایکسیپشن ہے. ابھی اللہ تعالیٰ کی جو قرآن مجید ہے یہ اکثر لوگوں میں غلط فہمی ہے کہ صرف مسلمانوں کے لیے ہے اور اس کو ہم اپنے گھر میں رکھتے ہیں ٹانگ میں اور دوسروں تک نہیں پہنچتے. آپ یہ بورڈ دیکھیں ہمارے سامنے اس میں لکھا ہوں فری قرآن ڈسٹریبیوشن فار نان مسلم. قرآن مجید ڈسٹریبیوشن نان مسلم کے لیے جنہیں بھی کوئی بھی غیر مسلم قرآن چاہیے وہ یہاں آ سکتے ہیں. یہاں آنے کے بعد اپنا نمبر اور ایڈریس لکھا سکتے ہیں, نام لکھا سکتے ہیں, انشاءاللہ ان کے گھر تک قرآن مجید پہنچایا جائے گا. میں ایسا کیوں کرتا ہوں کیونکہ اللہ تعالیٰ قرآن مجید کے اندر فرمایا ہے. اور آپ قرآن مجید پڑھیں گے قرآن مجید میں لکھا ہے سورہ بقرہ میں سورہ نمبر 2 آیت نمبر 185 میں شہر رمضان الذی انزل فیہ القرآن ھدی للناس. رمضان وہ مہینہ ہے جس میں قرآن مجید اللہ سبحانہ و تعالیٰ نے نازل کیا ھدی للناس ایز اے گائیڈنس ٹو دی ہول آف ہیومینٹی. یہاں لفظ ناس استعمال کیا گیا. ناس کے معنی ہے انسان, لوگ. تو کیا غیر مسلمان انسان نہیں ہے؟ کیا وہ لوگ نہیں ہے؟ تو پھر کیوں ہم مسلمان اس کو اپنے تاج پر سجا کے رکھیں؟ یہ ان تک پہنچانا ضروری ہے. اللہ تعالیٰ فرمایا قرآن مجید میں سورہ رات میں سورہ نمبر 13 آیت نمبر 38 میں بالکل اجل کتاب. اور ہر دور میں ہم نے ہر دور میں ہم نے کتاب نازل کیا ہے. ہر دور میں کتاب نازل کیا گیا ہے ہر امت کے لیے. اور اللہ سبحانہ و تعالیٰ کی آخری کتاب جو ہے وہ نازل کیا گیا آخری رسول محمد صلی اللہ علیہ وسلم پہ جو ہے قرآن مجید. اور یہ بھیجا گیا ہے ساری انسانیت کے لیے, سارے عالمین کے لیے. اسلام میں سب سے اہم چیز ہے توحید. توحید کے معنی ہے یہ عقیدہ رکھنا کہ اللہ سبحانہ و تعالیٰ کے علاوہ کوئی عبادت کے لائق نہیں, کوئی اپاسنا کے لائق نہیں. وہ ایک اکیلا سارے کائنات کا مالک ہے, خالق ہے, سب کو روزی دینے والا ہے, موت دینے والا ہے, جلانے والا ہے. یہ عقیدہ رکھنا اس کو کہا جاتا ہے توحید. توحید کے پوری طور پہ تین قسمیں ہیں. پہلا توحید ربوبیہ, دوسرا توحید الوہیہ جس کو کہا جاتا ہے توحید عبادہ بھی, اور تیسرا ہے توحید اسماء و صفات. توحید ربوبیہ کا مطلب ہے کہ یہ عقیدہ رکھنا کہ اللہ سبحانہ و تعالیٰ سارے کائنات کا رب ہے, سارے کائنات کا خالق ہے, سارے کائنات کا مالک ہے. سب کو روزی دینے والا وہی ہے, سب کو مارنے والا جلانے والا وہی ہے. اللہ تعالیٰ فرماتا ہے قرآن مجید کے اندر سورہ زخرف میں سورہ نمبر 43 آیت نمبر 35 میں کہ کیا یہ لوگ خود ہی پیدا ہو گئے ہیں یا خود پیدا کرنے والے ہیں. مطلب اس سے یہ پتا چلتا ہے کہ کوئی چیز خود ہی وجود میں نہیں آیا, ہر چیز کے بنانے کے لیے کوئی بنانے والا ہے. مثال کے طور پہ ایک قلم جب آپ لیں گے اس قلم کے ٹپ کو لے کے فرسٹ پوائنٹ کو جس سے ہم لکھتے ہیں وہ پتلی سی جو پوائنٹ ہے اس پوائنٹ کو بھی بلا وجہ نہیں بنایا گیا, اس کے پیچھے کچھ وجہ ہے. تو جب ایک پوائنٹ بنانے کے لیے کوئی وجہ ہوتا ہے تو کیا ہمیں لگتا ہے کہ مجھ جیسا 5 فٹ کا انسان جو اتنے بڑے کائنات کو اللہ تعالیٰ بناتا ہے اس کے پیچھے کوئی وجہ نہیں ہے؟ کوئی وجہ ہے ضرور. جب آپ قرآن مجید پڑھیں گے تو اس کا وجہ پتا چلے گا. اللہ تعالیٰ فرمایا قرآن مجید کے اندر سورہ ذاریات میں سورہ نمبر 51 آیت نمبر 56 میں وما خلقت الجن والانس الا ليعبدون. اللہ سبحانہ و تعالیٰ نے جن اور انسان کو نہیں پیدا کیا لیکن صرف اپنی عبادت کے لیے, اپاسنا کے لیے. اللہ تعالیٰ فرماتا ہے سورہ آیت نمبر 2 میں الذی خلق الموت والحیات لیبلوکم ایکم احسن عملا کہ اللہ تعالیٰ نے زندگی اور موت صرف اس لیے پیدا کیا کہ آپ کو ٹیسٹ کر سکے کہ آپ نے کوئی اچھا عمل تو یہ زندگی آخرت کے لیے ایک امتحان ہے. یوں ہی اللہ تعالیٰ نے ہمیں بنا کے نہیں بھیج دیا, ہمیں اس کے بدلے ٹیسٹ دینا ہے. اس کا رزلٹ میں ہم کو ملے گا جنت یا جہنم, سورگ یا نرک. جنت لینے کے لیے سب سے بہترین طریقہ میں آپ کو بتا رہا ہوں وہ قرآن مجید میں اللہ تعالیٰ فرمایا ہے سورہ العصر میں سورہ نمبر 103 آیت نمبر 1 سے والعصر ان الانسان لفی خسر الا الذین آمنوا وعملوا الصالحات وتواصوا بالحق وتواصوا بالصبر. والعصر اللہ تعالیٰ زمانے کا وقت سکھاتا جاتا ہے
کہ ان الانسان لفی خسر، بے شک سارے انسان جو ہے خسارے میں نقصان میں ہے، الا الذین آمنوا، لیکن وہ نہیں جنہوں نے ایمان لایا، جنہوں نے نیک عمل کیا، جو لوگوں کو حق کی طرف بلایا اور جو لوگوں کو بارش ہو رہی ہے کیا؟ سب کی طرف بلایا، ان کے علاوہ سارے لوگ نقصان میں ہیں۔ تو ایمان لانا اللہ تعالیٰ پہ اور نیک عمل کرنا، لوگوں کو حق کی طرف بلانا، حق قرآن مجید میں جو کہا گیا ہے وہ اس کا ذکر ہے سورہ بقرہ میں، الحق من ربک، یہ حق ہے اللہ کی طرف سے، یعنی قرآن مجید، قرآن مجید کی طرف لوگوں کو بلانا، اسلام کی طرف لوگوں کو بلانا، یہ حق ہے۔ اتنا اگر ہم کرتے ہیں تو ایزیلی ہم کو جنت مل سکتی ہے انشاءاللہ۔ باقی کس ٹیسٹ میں ہم فیل ہوں گے پاس ہوں گے وہ اللہ عالم، لیکن یہ شارٹ طریقہ ہے جنت دینے کے لیے۔ سب سے پہلا ایمان لانا، دوسرا نیک عمل کرنا، تیسرا لوگوں کی طرف بلانا اور چوتھا لوگوں کو سب کی طرف بلانا۔ اتنا ہر مسلمان اللہ کے رسول فرمایا ہے بخاری جلد نمبر 8 حدیث نمبر 720 7280، اللہ کے رسول فرماتے ہیں کل امت دخل یدخل الجنہ، امت کے ہر فرد جنت میں داخل ہوں گے الا من ابا، لیکن وہ نے جس نے میرا انکار کیا۔ تو صحابہ پوچھتے ہیں ومن یبا یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم، آپ انکار کس نے کیا یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم؟ تو اللہ کے رسول جواب میں کہتے ہیں کہ من اطاعنی دخل الجنہ، جس نے میری اطاعت کی وہ جنت میں جائے گا، ومن عصانی فقد ابا، جس نے میری نافرمانی کی اس نے انکار کیا۔ تو اللہ کے رسول کے بات کے مطابق جنت لینے کے لیے سب سے شارٹ طریقہ یہ ہے کہ آپ اس کی اطاعت کرو، اللہ کے رسول کا فرما برداری کرو، پھر ہی آپ جنت جا پائیں گے، نہیں تو نہیں جا سکتے، نہیں تو آپ جنت نہیں جا سکتے۔ اللہ تعالیٰ فرماتا ہے قرآن مجید میں سورہ آل عمران کی سورہ 32 آیت نمبر 31 میں قل ان کنتم تحبون اللہ، کہیے کہ اگر آپ اللہ سے محبت کرتے ہیں فاتبعونی، تو میری اطاعت کرو۔ اللہ کے رسول کو اللہ تعالیٰ کہنے کے لیے کہتے ہیں آپ لوگوں کو کہیے کہ قل ان کنتم تحبون اللہ، آپ کہہ دیجیے کہ اگر آپ اللہ سے محبت کرتے ہیں فاتبعونی، تو میری اطاعت کرو۔ تو اطاعت کرنا سے ہمیں کیا فائدہ ہوگا؟ ایک بات یاد آئی کہ یہ کوئی کمال کی بات نہیں کہ ہم اللہ سے محبت کریں، یہ کوئی کمال کی بات نہیں۔ کمال کی بات تو تب ہے جب اللہ آپ سے محبت کرے، ایک طرفہ محبت سے کیا فائدہ؟ آپ اللہ سے محبت کرتے ہیں کوئی کمال کی بات نہیں، لیکن جب اللہ آپ سے محبت کرے تو کمال کی بات ہے۔ تو اللہ کے محبت کے لیے اللہ تعالیٰ فرماتا ہے اسی سورہ میں قل ان کنتم تحبون اللہ فاتبعونی یحببکم اللہ ویغفر لکم ذنوبکم، اگر آپ اللہ سے محبت کرتے ہیں تو میری اطاعت کیجیے، اللہ تعالیٰ بھی آپ سے محبت کرے گا۔ اس آیت میں بتایا گیا اللہ تعالیٰ بھی آپ سے محبت کرے گا۔ تو ہمیں چاہیے کہ اللہ کے رسول کی اطاعت کریں، ان کے کہا کو مانیں۔ اگر ہم اس کو انکار کریں گے تو ہماری کوئی چیز قبول نہیں ہوگی۔ لوگ اکثر کہتے ہیں کہ ہم کافی اللہ سے دعا کرتے ہیں، یہ کرتے ہیں وہ کرتے ہیں، قبول کیوں نہیں ہوتی؟ اس کا ایک کنڈیشن ہے۔ اللہ تعالیٰ قرآن مجید میں فرمایا سورہ آل عمران کی سورہ نمبر 3 آیت نمبر 132 میں اطیعوا اللہ ورسولہ لعلکم ترحمون، اللہ نے بھی تو کسی جو آپ اللہ کی اطاعت کرو، اللہ کے رسول کی اطاعت کرو تاکہ آپ پہ رحم ہو۔ اور رحم آپ کے ہونے کا کنڈیشن، آپ کے دعا کو قبول ہونے کا کنڈیشن یہ ہے کہ آپ اللہ اور اس کے رسول کی اطاعت کرو۔ اور اللہ اس کے رسول کی اطاعت نہیں کرتے ہیں تو آپ ہزاروں دعا کرو، دعا قبول نہیں ہوگی۔ تو دعا قبول ہونے کا یہ کنڈیشن ہے۔ تو ہم صرف دعا مانگتے ہیں، کنڈیشن کو فالو نہیں کرتے۔ توحید کا جو دوسرا قسم وہ ہے توحید الوہیہ، جسے توحید عبادت کہتے ہیں۔ توحید الوہیہ کا مطلب یہ ہوا کہ یہ عقیدہ رکھنا کہ عبادت کے لائق، اپاسنا کے لائق صرف اللہ سبحانہ و تعالیٰ ہے، اس کے علاوہ کوئی بھی عبادت کے لائق نہیں ہے، اس کے علاوہ ہم کسی کی عبادت نہ کریں، چاہے وہ کوئی پیغمبر ہو، چاہے وہ کوئی پیر ہو، چاہے کوئی مرشد ہو، چاہے کوئی فقیر ہو، کسی کی عبادت نہیں کی جا سکتی اللہ کے علاوہ۔ صرف جو تعظیم جو بڑائی کے لائق ہے وہ تنہا واحد اللہ سبحانہ و تعالیٰ ہے، اس کے علاوہ کوئی نہیں۔ اللہ تعالیٰ فرماتا قرآن مجید میں سورہ انعام میں سورہ نمبر 6 آیت نمبر 162 میں قل ان صلاتی ونسکی ومحیای ومماتی للہ رب العالمین، اے اللہ کے رسول آپ کہہ دیجئے، قل کہہ دیجئے ان صلاتی، بے شک میری نماز، ونسکی اور میری ساری عبادتیں، ومحیای اور میری حیات، ومماتی اور میری موت، للہ رب العالمین، بے شک یہ ساری چیزیں صرف اور صرف واحد اللہ سبحانہ و تعالیٰ کے لیے۔ تو جب تک میری نماز، میری زندگی، موت، ساری چیز اللہ رب العالمین کے لیے نہیں ہو تو آپ
तौहीद उलूहिया में गड़बड़ी आती है। तौहीद उलूहिया हमें चाहिए अल्लाह सुब्हानहू व तआला की ही इबादत, उसके अलावा किसी और की नहीं। तीसरा तौहीद अस्मा व सिफात। तौहीद अस्मा व सिफात के दो नुक्ते हैं। पहला नुक्ता यह है कि हम सिर्फ अल्लाह सुब्हानहू व तआला, वक्त खत्म हो गया इसीलिए ये लास्ट पर छोड़ा जाएगा इंशाअल्लाह, और नमाज के बाद इंशाअल्लाह हमारे जो नेक्स्ट मुकर्रर आएंगे उनकी तकरीर का समाप्त करवाएंगे इंशाअल्लाह। आप लोग सब नमाज के लिए जाएँ, उसके बाद नमाज के बाद फिर यहाँ आए। जो हमारे नेक्स्ट मुकर्रर हैं अब्दुल खबीर साहब, जिसका समाज के मौजूद पे बात करेंगे इंशाअल्लाह। उनके बाद जो फैसल रजा साहब जो दरबार से हैं उनकी तकरीर होगी इंशाअल्लाह। तो आप लोग नमाज पढ़ें, उसका दौरान यहाँ आए। मैं अपनी तकरीर को इसी बात के साथ खत्म करता हूँ। वाखिर दावाना अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। अस्सलाम वालेकुम। खत्म हो गया ना? वज़ू करके नमाज से फारिग होकर इंशाअल्लाह फिर यहाँ आने की कोशिश करेंगे। ज़कात देना। चौथा वल हज करना। और पांचवा मौसम रमज़ान और रमज़ान के महीने में रोज़ा रखना। ये 5 पिलर्स इस्लाम के, 5 अरकान इस्लाम के। अगर कोई भी मुसलमान इस 5 अरकान को इस्लाम के ठुकराते हैं तो वो मुसलमान हो नहीं सकता, उनके अंदर ईमान नहीं आ सकता, वो अपने आप को मुसलमान नहीं कहला सकता। सबसे पहले हम जिक्र करेंगे सबसे पहला रुकन के बारे में, वो ये है शहादत ला इलाहा इल्लल्लाह व अन्ना मुहम्मद रसूलुल्लाह। गवाही देना कि अल्लाह सुब्हानहू व तआला के अलावा कोई माबूद नहीं और मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह के रसूल। जब भी हम किसी के बारे में ये गवाही देंगे कि ये इंसान अच्छा है या बुरा है, तो सबसे पहले हमें ये जानना चाहिए कि मेरा ताल्लुक उससे कितना है, या वो मेरे नज़र में कैसा है, अच्छा है या बुरा है। मिसाल के तौर पर अगर आप मेरे बारे में गवाही देंगे कि ये लड़का अच्छा नहीं है, तो आपको जानना पड़ेगा कि मैं अच्छा हूँ या नहीं, क्योंकि जब तक आप जानेंगे नहीं तो आपकी गवाही गलत है। ठीक उसी तरीके से जब आप गवाही देंगे अल्लाह के बारे में कि अल्लाह ताला के अलावा कोई माबूद नहीं और मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह के रसूल हैं, तो आपको इन दोनों शख्स को जानना जरूरी है। अल्लाह ताला को भी जानना जरूरी है और मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को भी जानना जरूरी है, तभी आपकी गवाही काबिल कबूल है। अब हम सबसे पहले जानेंगे कि अल्लाह कौन है, हु इज अल्लाह। और यही सवाल मुशरिकीन मक्का ने अल्लाह के रसूल से किया था कि अल्लाह कौन है। तो एक वही नाज़िल हुई थी, वो है कुरान मजीद की सूरह इखलास, सूरह नंबर 112 आयत नंबर 1, 2, 3, 4। इस 4 आयत को मैं कहता हूँ इट इज द लिटमस टेस्ट फॉर थियोलॉजी। ये अल्लाह को जानने के लिए एक सबसे बेहतरीन टेस्ट है। जो भी इंसान ये जानना चाहेगा कि अल्लाह कौन है, उसको जरूरी है ये 4 आयत को अल्लाह के ऊपर टेस्ट करे। जो खुद को क्लेम करे कि मैं अल्लाह हूँ, उसको इस 4 आयत से पास होना पड़ेगा, फिर ही हम मानेंगे कि वो अल्लाह है। सबसे पहली आयत कुल हुवल्लाहु अहद, कहो कि अल्लाह एक है। अल्लाह समद, अल्लाह बेनियाज है। लम यलिद व लम यूलद, ही बिगेट्स नॉट नॉर इज ही बिगॉटेन, ना ही वो किसी को जनता है ना वो किसी से जना है। व लम यकुल लहु कुफुवन अहद, और उसके जैसा कोई नहीं। ये 4 आयत पे हम अगर किसी को टेस्ट करते हैं और वो पास हो जाता है तो हम मुसलमानों को कोई एतराज नहीं कि वो अल्लाह है। अभी रिसेंट न्यूज़ है, 1.5 या 2 हफ्ते पहले की न्यूज़ है कि एक औरत राधे माँ जो खुद को कहती है कि आई एम अ गॉड वुमेन, मैं अल्लाह हूँ, औरत अल्लाह। तो हम राधे माँ को इसमें टेस्ट करते हैं कि क्या वो गॉड वुमेन है या नहीं। सबसे पहले कुल हुवल्लाहु अहद, कहो कि अल्लाह एक है। क्या यही वाहिद वो औरत है जिसने खुदाई का दावा किया? हम जानते हैं इससे पहले कई लोग ऐसे थे जो खुदाई का दावा किया। उदाहरण के तौर पर अरुण सूरी, उदाहरण के तौर पर भगवान रजनीश पोसो कम्यून, जिसने भी दावा किया था कि मैं खुदा हूँ। दूसरी अल्लाह समद, अल्लाह बेनियाज है। ये लफ्ज़ समद का जो माने बताया गया कुरान मजीद में, इब्न कसीर के तफसीर में 5वीं जिल्द पेज नंबर 652, उसमें जो लफ्ज़ समद का तर्जमा किया गया है उसका क्या तर्जमा है? एक का मतलब है खोखला, और एक है कि ये समद के क्या मीनिंग में से एक ये है कि अल्लाह ताला का कोई औलाद नहीं है और वो हमारे साथ कंपेयर नहीं की जा सकती। तो क्या मीनिंग लिया गया है? मैं
मैं इससे और एक बात बताना चाहूँगा कि अल्लाह ताला को जिस चीज़ की ज़रूरत है या हमें जिस चीज़ की ज़रूरत है उस चीज़ की ज़रूरत अल्लाह को नहीं है। मिसाल के तौर पे हमें सोने की ज़रूरत है, अल्लाह को सोने की ज़रूरत नहीं है। अगर अल्लाह को सोने की ज़रूरत है तो अल्लाह हो नहीं सकता, क्योंकि अल्लाह ताला कुरान मजीद में फरमाते हैं सूरह बकरा में सूरा नंबर 2 आयत नंबर 275 में, इसे आयतुल कुर्सी के नाम से जाना जाता है। अल्लाह ताला फरमाते हैं अल्लाह ला इलाहा इल्ला हुवा अल-हय्युल क़य्यूम ला तअखुज़ुहु सिनतुन वला नौम। अल्लाह ताला वो है जिसके अलावा कोई इबादत के लायक नहीं, कोई पूजा के लायक नहीं, कोई उपासना के लायक नहीं, और वो हमेशा से है, कायम है, जिंदा रहेगा, हमेशा हमेशा से जिंदा है। उसे ना ऊँघ आती है ना नींद तो दूर की बात, अल्लाह को ऊँघ भी नहीं आती। तो अल्लाह ताला को नींद की जरूरत नहीं है, हमें नींद की जरूरत है। अल्लाह ताला को खाने की जरूरत नहीं है, हमें खाने की जरूरत है, क्योंकि अल्लाह ताला कुरान मजीद में फरमाया सूरह अनाम में सूरा नंबर 6 अल्लाह ताला फरमाता है कि it doesn't require to be fed but he feeds everyone। अल्लाह ताला हर किसी को खिलाता है but he doesn't require to be fed, उसको खाने की जरूरत नहीं है। अल्लाह ताला को खाने की जरूरत नहीं, इंसान को खाने की जरूरत है। उसी तरीके से हम देखेंगे कि राधे माँ जो खुद को गॉड वुमेन कहती है, उन्हें भी खाने की जरूरत है, क्योंकि वो एक औरत है, इंसान है, तो अल्लाह नहीं हो सकती। ना वो किसी को जनता है और ना वो किसी से जना हुआ है। यहाँ जो लफ्ज़ इस्तेमाल किया अरबी लफ्ज़ के मानी है कि अल्लाह ताला किसी से पैदा नहीं हुआ है और अल्लाह ताला ना किसी को पैदा करता है। ये मतलब यहाँ का ये नहीं है। मिसाल के तौर पे कि अगर मैं मोबाइल बनाया हूँ तो मैं कह सकता हूँ आई एम द क्रिएटर ऑफ दिस मोबाइल, मैं इस मोबाइल का क्रिएटर हूँ, लेकिन इसका मतलब ये नहीं कि ये मेरा पेट से निकला है। अगर हम मानते हैं अल्लाह ताला क्रिएटर है, इसका मतलब ये नहीं कि अल्लाह ताला के पेट से हम निकले हैं। जिस तरीके से मैं क्रिएटर हूँ इस मोबाइल का, ये मेरे पेट से नहीं निकला, फिर उसी तरीके से अल्लाह ताला क्रिएटर है सारे कायनात का, लेकिन सारे कायनात में जितने लोग हैं उनके पेट से नहीं निकले। अल्लाह ताला से कोई पैदा नहीं है प्रजनन क्रिया के जरिए, और ठीक उसी तरीके से अल्लाह ताला किसी के पेट से प्रजनन क्रिया के जरिए पैदा नहीं हुआ। लास्ट आयत वलम यकुल लहू कुफुवन अहद, और उसके जैसा कोई नहीं। क्या ये राधे माँ जो खुद को कहती है क्या मैं गॉड वुमेन, क्या मेरी शक्ल उनसे नहीं मिलता? हमारे एक दूसरे की शक्ल मिलता है। क्यों? उनके दो आंखें हमारे के दो आंखें, उनके एक नाक हमारे भी है, उनके आंखें हैं हमारे भी है, हम लोग सिमिलैरिटी है, इसीलिए वो अल्लाह हो ही नहीं सकते। तो अल्लाह को जानने के लिए सबसे बेहतरीन जो टेस्ट है वो कुरान मजीद में सूरह इखलास सूरा नंबर 112 आयत नंबर 1, 2, 3, 4। अब अल्लाह पे ईमान लाना है। अल्लाह पे ईमान लाने से मुराद ये है कि यह गवाही देना कि अल्लाह सुब्हानहू व तआला के अलावा कोई माबूद नहीं, और अल्लाह ताला इस सारे कायनात का मालिक और खालिक है। अल्लाह ताला सारे कायनात में जिसको जो जरूरत है उसको पूरा करता है। अल्लाह ताला रोजी देने वाला है, अल्लाह ताला किसी का मोहताज नहीं है। ये सारी चीज ये अकीदा रखना है अल्लाह के ऊपर ईमान लाना। दूसरी बात मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, अल्लाह ताला फरमाते हैं कुरान मजीद में सूरह फातिर में सूरा नंबर 35 आयत नंबर 24 में व इन मिन उम्मतिन इल्ला खला फिहा नज़ीर, देयर इज नॉट अ नेशन टू हुम वी हैव नॉट सेंट अ वार्नर। कोई ऐसी उम्मत नहीं है जिसमें हमने वार्नर गाइड करने वाला जगाने वाला नहीं भेजा। अल्लाह ताला फरमाते हैं सूरह राद में सूरा नंबर 13 आयत नंबर 7 में वलिकुल्लि कौमिन हाद एंड टू एवरी नेशन वी हैव सेंट अ गाइड, और हर उम्मत में हमने एक गाइड करने वाला, एक हिदायत करने वाला भेजा है। अल्लाह ताला लगभग जो एक हदीस है इसका बुखारी में वर्ड नंबर 3 जिल्द नंबर 3 हदीस नंबर 5787 उसमें जिक्र है कि अल्लाह सुब्हानहू व तआला ने तकरीबन 1,24,000 पैगम्बरों को धरती पे भेजा, और उनमें से आखिरी पैगम्बर आखिरी रसूल है मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अल्लाह ताला फरमाते हैं कुरान मजीद में सूरह अहज़ाब में सूरा नंबर 33 आयत नंबर 40 में मा काना मुहम्मदुन अबा अहद मिन रिजालिकुम वलाकिन रसूलुल्लाह व खातमुन नबिय्यीन व काना अल्लाहु बिकुल्लि शैइन अलीमा। मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आप में से, आप मर्दों में से किसी का पिता, किसी का वालिद नहीं है, लेकिन वो है अल्लाह सुब्हानहू व तआला के रसूल और खातमुन नबिय्यीन, आखिरी रसूल। क्योंकि मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बाद और कोई